जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो। तो संगवारी हो, आ गे हूँ मैं एक नया ब्लॉग के साथ में। तो अभी मैं हो चुके हूँ रेडी, आप मन देख सकते हो कि मैं रेडी हो चुके हवं और मम्मी भी रेडी हो चुके हे दे। और अभी हमन जात हवन शिव महापुराण सुने बर। तो फिर अभी हमन निकलत हन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, काकर संग जात हन, कैसे जात हन, तेला आप मन ला कमेंट दिखाहूँ आगे ब्लॉग में। कमेंट के देथस हमेशा, फिर दूसरा बना। तो फिर चलो चलथन और आगे वहाँ जाके दिखाहूँ संगवारी हो कि कैसे वहाँ के, कैसे ओकर माहौल हेवे, तेला आप मन ला वहाँ जाके दिखाहूँ। तो और कौन कौन जात हो शिव महापुराण सुने बर, ओला कमेंट करके जरूर बताओ। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह ब्लॉग में और स्किप झन करो। तो संगवारी हो, देख सकथो, नानचुन लइका नहीं जाऊँ इसे कि कहत हवय। कैसे नहीं जास वो? ए, हम मन सन जाऊँ कि रोवत हवे संगवारी हो, और अभी हमन ह जावे बर निकलत हन। ते कैसे मोर कान कर खेल दे। ओ दे, वो हवे। ठीक आथे। कहिए दे, हमर नानचुन नोनी हा, हमन ला जावा नहीं देवत हे, रोवत अब्बड़ एकदम जाए बर। बाय बोल दे बेटी, बाय बोल दे, चाची के बाय बोल दे। नहीं बोलस, मैं छोड़ दूँ, छोड़ दूँ तोला। तो ये हा हमन ला नहीं जान देवत हे। हाँ, हमन अभी चले ला लेंगे। एक संगवारी हो। बाय बेटी, बाय। चलो, चलो, चलो। एकदम ये घाम के चक्कर में और रोवत हे। बाय। हमन जाथन संगवारी हो। तो हमन निकल के ओढ़ा। बाय। कैसे आते ला दे। ये का हो? अब तो देख सकते हो, हम मन के ऑटो आगे हवे, अब हमन एमा बैठत हन, अभी सबके सब एमन पूरा पीछे डहान ही, अब हमन ये आगे म आबो संगवारी हो, देख सकते हो। तो चलो, आप मन ला सीधा वहाँ मिलते हैं, रास्ता में मिलते हैं। चलो संगवारी, बने रहो आप मन। हमन देख सकते हो कि कहाँ कितना भीड़ हवे, पूरा गाड़ी से अंदाजा लगा सकते हो कि यहाँ कितना भीड़ हवे तेला। और आगे मम्मी मन निकल चुके हवे संगवारी हो, मैं आगे जात हूँ। चलो, आप मन ला सीधा पंडाल में जाके मिलते हैं। आप मन देख सकते हो यहाँ कितना भीड़ हवे, वहाँ जात एकदम ज्यादा भीड़ है संगवारी हो। और मैं यहाँ भी खड़े हवं, एकदम ज्यादा भीड़ है, मोर एकदम हालत खराब हो गए। ठंड के दिन में भी एकदम ज्यादा गर्मी लगत हमन ला, एकदम जैसे कि नौटप्पा वगैरह लगे तैसे एकदम ज्यादा गर्मी है संगवारी हो। मैं का बताऊँ यहाँ गर्मी ला। तो आप मन देख सकते हो ए तरफ कितना भीड़ हवे तेला। तो चलो संगवारी हो, अंदर चलथन। नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। अपने अपने कीमती आभूषण, चैन, पर्स, मोबाइल आप देखो कितना भीड़ हवे यहाँ, आप मन भीड़ ला देख के अंदाजा लगा सकते हो कि हमन साइड पंडाल में बैठे संगवारी हो, वो सारा मेन पंडाल हरे वो वाला हा, और हमन साइड पंडाल में बैठे हन, कितना भीड़ है। नहीं पाए, कहीं नहीं पाए। एकदम गर्मी। देख के तो क्या ही बताऊं। त संगवारी हो, आप मन ह भीड़ ला तो देखत ही हव, कितना भीड़ हवे। और ये जो महापुराण होवत हे, ओ ह होवत हे सेजबहार में संगवारी हो। कौन कौन सेजबहार से हव, कमेंट करके मोला जरूर बताहू। इतना भीड़ रहिस संगवारी हो, लेकिन बहुत आनंद आवत रहिस हवे। काबर भोलेनाथ के जब भजन सुनबे, कथा सुनबे, त बहुत अच्छा लगथे संगवारी हो, आप मन देख सकथो। तो चलो संगवारी हो, आगे आप त संगवारी हो, यहाँ पंडित प्रदीप मिश्रा जी के स्वागत होत रहिस हवे। तो मन सब भक्त मन ह सब खड़े हो गए रहिन संगवारी हो। तो फिर ओकर बाद हमन ह 11 बजे आए रहिन संगवारी हो, और 2 बजे ही चालू होने वाला रहिस हे जो शिव महापुराण हे वो ह। तो हमन पहले से आके बैठे रहिन संगवारी हो, काबर इतना ज़्यादा भीड़ रहिस हे, जगह नहीं मिलत रहिस हे। हमन वीआईपी पास भी रखे रहिन, लेकिन इतना ज़्यादा भीड़ रहिस हे कि हमन अंदर ज़्यादा नहीं घुस पाएन, तो हमन यहीं पास बैठे रहेन संगवारी हो। तो आप मन ला कोन कोन ला भोलेनाथ के कथा बहुत ज़्यादा अच्छा लगथे, मोला कमेंट करके बताहू। मोला तो बहुत ज़्यादा पसंद हे संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगथे जब भोलेनाथ के कोई कथा सुनथों त मोला बहुत आनंद आ जाथे, भूख प्यास सब मिट जाथे संगवारी। उतना गर्मी में भी हमला भूख प्यास कुछ नहीं लगत, बिना खाए पिए हमन बैठे रहे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ह आगे ला देखो और देख सकथो, शिव महापुराण के आरती वगैरह होए के बाद देख सकथो कतना भीड़ हावे। यहाँ भीड़ ला देख के सब झन के हालत खराब हो गे। और हमन दोनों दोनों भटक गे हन संगवारी हो। हमन के जोड़ीदार मन नहीं मिलत हवे, हमन ला कहाँ हे पता नहीं। और यहाँ इतना भीड़ हे, भीड़ ला देख के तो एकदम मिलही कि नहीं मिले, वो मोला पता नहीं। लेकिन हमन अभी एती हन संगवारी हो, देख सकथो। अभी यहीं पर खड़े हन, ओकर मन के वेट करत। तो चलो संगवारी हो, हमन आथन ओकर बाद। हमन आ गे हन उहाँ, काबर मैं ओकर वीडियो नहीं बना पाहूँ, काबर बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवे। इतना भीड़ रहिस संगवारी हो कि न ते मोबाइल पकड़ सकत रहिस, न ते कुछ पकड़ सकत रहिस, इतना ज़्यादा भीड़ रहिस संगवारी हो। एकदम का ही बताओं मैं हा, कुछ ज़्यादा ही भीड़ रहिस हवे। तो फिर मैं वहाँ वीडियो शूट नहीं कर पाहूँ संगवारी हो, सीधा घर आहूँ। और हमन हा लगभग हमन 2 घंटा ले हमन वैसने पूरा फंसे रहे संगवारी हो ट्रैफिक में, तो ज़्यादा ट्रैफिक हे। तो फिर और आज कुछ ज़्यादा ही भीड़ रहिस संगवारी हो, काबर आज शनिवार हरे, तो संडे शनिवार के ज़्यादा भीड़ रहिस हे। और कोन कोन हा शिव महापुराण सुने बर गे हो, तेल कमेंट करके ज़रूर बताओ संगवारी हो। और कोन कोन जाने वाला हो, ओला भी कमेंट करके ज़रूर बताओ आप मन हा। तो मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। और मोर चैनल में नवा होहू तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। चलो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।